अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। आज है रमज़ान का चौथा दिन और हम हमेशा की तरह नहीं बल्कि 3 दिनों की तरह आज भी चौथे दिन वॉक पे गए थे। तो आज हमने पानी लाने के लिए कैनी भी ली थी साथ, वहाँ पे चश्मे असल में घाट नाले में। तो आज कैनी में पानी भी लाया काशिफ भाई ने, मैंने तो नहीं लाया। तो चलते हैं, आज दिन भर बहुत सारे काम हैं तो आई थिंक व्लॉग फिर लंबा हो जाएगा, इसलिए अभी शॉर्ट को बंद कर देते हैं, मिलते हैं इंशाल्लाह आगे। तो आज है फ्राइडे और हम आए हैं नमाज़ पढ़ने यहाँ नूर मस्जिद। तो चलते हैं और उसके बाद भी कुछ काम है हमारे, वो भी करने हैं। लाइक हमने सोचा था विलिंग सोल की तरफ से एक इफ्तारी देने का JNV घाट में, तो वो पहले तैयार भी करनी है, बिरयानी वगैरह बनानी है। उसके बाद हम जाएंगे शाम को देने, देखते हैं कौन कौन जाता है, तो वो भी दिखाएंगे पूरा प्रोसेस। रब के मेहमान तेरा मुबारक। तो आज हम बात करने जा रहे हैं कुरान पाक के 81वें चैप्टर की, यानी सूरह तकवीर की। सूरह तकवीर में 29 वर्सेस है और इसमें आज हम डिस्कस करेंगे 5 टॉपिक्स। तो इसका जो पहला टॉपिक है वो है, उसमें अल्लाह ताला कुछ क़यामत के जो है सीन्स उनके बारे में कमेंट्स कर रहे हैं कि वो एक रखिए एक कमेंट्री है क़यामत के सीन्स के बारे में कि कैसा होगा। जो सबसे पहली आयत है, सबसे पहली आयत में कहा गया है कि जो सूरज होगा उसको लपेट लिया जाएगा, उसकी जो रोशनी है वो छीन ली जाएगी, पूरे यूनिवर्स की रोशनियाँ ख़त्म हो जाएंगी। जो दूसरी आयत है, दूसरी आयत में अल्लाह ताला फरमा रहे हैं कि जो तारे हैं वो बिखर जाएंगे, सारे जितने भी तारे उनसे ग्रेविटी, उनके ऑर्बिट्स सारे छीन लिए जाएंगे। और जो पहाड़ है, पहाड़ उड़ेंगे, पहाड़ एक जगह से दूसरी जगह चलेंगे, मतलब क्योंकि इनसे भी वो ग्रेविटी ले ली जाएगी, पूरी ग्रेविटेशनल फोर्स ख़त्म हो जाएगी, सारी फोर्सेस ख़त्म हो जाएंगी। ये सूरह जो है मक्का में नाजिल हुआ था। तो उस ज़माने में क्या होता था कि लोग अपनी ऊँटनियों से बड़ी मोहब्बत करते थे, और ख़ासकर उन ऊँटनियों से जो प्रेग्नेंट होती थी। और अल्लाह ताला इसमें कह रहे हैं कि जो 10 महीने की प्रेग्नेंट ऊँटनी होगी उस दिन लोग उसको भी छोड़ के भाग जाएंगे। असल में मुश्किन मक्का या मक्का के लोग उन ऊँटनियों से बड़ी मोहब्बत करते थे, वो उनको छोड़ नहीं सकते थे। तो अल्लाह ताला ने एक एग्जाम्पल दी है उनके लिए। उसके बाद कहा गया है कि जब ये ऊँटनी के बारे में कहा गया, उसके बाद कहा गया कि जो पूरी दुनिया के जंगली जानवर होंगे, जितने भी जानवर होंगे, उनको सारे इकट्ठा कर दिया जाएगा, वो सारे एक जगह जुड़ेंगे और वो एक दूसरे को उस वक्त खाएंगे नहीं, वो सोचेंगे ये हो क्या रहा है। और जो इसके बाद आखिरी आयत है, आखिरी आयत में अल्लाह ताला फरमा रहे हैं कि जो समुद्र होंगे इनको बॉयल किया जाएगा, इनके अंदर आग जलेगी, ये उबल रहे होंगे। तो ऐसा है, ये पहला जो टॉपिक है इसके बारे में, इसमें कुछ ये क़यामत के कुछ सीन अल्लाह ताला हमें मतलब बता रहे हैं, कुछ सीन्स। अगर हम इनको देखें कि ये कितनी ख़तरनाक चीज़ें हैं तो हम समझ सकते हैं इन चीज़ों को। तो इसमें जो दूसरा टॉपिक है वो है डे ऑफ जजमेंट के बारे में, कि उस दिन क्या होगा। असल में ये सेकंड फेज़ है, पहले हम देख रहे थे कि कुछ सीन्स उसके, अभी सेकंड फेज़ है कि क्या होगा। जिसकी जो पहली आयत है उसमें यह है कि जो कब्रों में लोग होंगे उनको उठाया जाएगा और उनकी जो रूहें हैं उनको मिलाया जाएगा, मतलब इंसानों को ज़िंदा कर दिया जाएगा। और जो उसके बाद 8th आयत है, और 8th आयत में कहा जाता है कि जो वो मुश्रिकीन मक्का उन जिंदा लड़कियों को दफना देते थे, उन लड़कियों से पूछा जाएगा बताओ तुम्हारी गलती क्या थी, तुम्हें तुम्हारे माँ बाप ने क्यों ज़िंदा दफना दिया था। ये कितनी ख़तरनाक बात है कि अगर हाँ ठीक है पूछ लेते उनके वालिदैन से कि तुम बोलो तुमने क्यों अपनी लड़कियों को दफनाया, वो कुछ ना कुछ आर्गूमेंट दे के वो शर्मिंदगी नहीं होगी। मगर जब उस बच्ची से पूछा जाएगा उसके माँ बाप के सामने, बोलती है क्यों इन लोगों ने दफना दिया था, तेरी क्या गलती थी। तो उसकी गलती तो थी नहीं बेचारी कि वो एक नई न्यूबॉर्न बेबी थी, तो वो एक शर्मिंदगी होगी उसके माँ बाप के लिए। उसके बाद क्या होगा कि लोगों के नाम आमाल उनके सामने खोल दिए जाएंगे, वो किताबें खोल दी जाएगी जो उन लोगों ने किया होगा दुनिया में, वो सारा खोल दिया जाएगा। और उसके बाद क्या होगा, आसमान के पर्दे हटा दिए जाएंगे। अब इसका मतलब क्या है आसमान के पर्दे हटाने का। देखिए मतलब हम अल्लाह ताला की उस सारी चीज़ें, पूरी यूनिवर्स, पूरी कुदरतें देखेंगे कि क्या है असल में ये सीन। आज हम देखते हैं आसमान की तरफ, हमें बादल, सूरज, चाँद, सितारे नज़र आते हैं, बट उस दिन हम सब कुछ देख लेंगे जो गैब में है, वो हम सब कुछ देख लेंगे। और उसके बाद अल्लाह ताला कह रहे हैं कि फिर जो है हेल को, यानी जहन्नम को भड़काया जाएगा, उसकी वो जो आग होगी उसको भड़काया जाएगा लोगों के सामने, सारे लोग देख रहे होंगे। और उसके बाद जो है जन्नत को पास लाया जाएगा, जन्नत को नज़दीक लाया जाएगा, ताकि फिर लोगों के सामने वो जहन्नम भी रहेगी, जन्नत भी रहेंगे, सारे देखेंगे कि ये जन्नत है इधर ऐसा होगा और ये जहन्नम है इधर ऐसा। और उसके बाद क्या होगा कि हर इंसान को अपने अमालों के बारे में पता चल जाएगा, सबको पता चलेगा कि उनने अपने साथ क्या लाया हुआ है वहाँ पर। तो ये दूसरे टॉपिक का एंड है कि ये क़यामत का मंजर है। सोचिए मतलब हम उधर हैं और हमारे साथ ये चीज़ें हो रही है, कितनी ख़तरनाक चीज़ है। इसलिए हमें चाहिए कि हम ज़िंदगी अपनी उसी तरह गुजारें ताकि जब हम जन्नत को वहाँ पे देखें हम खुश हो जाएं, हमारे चेहरों पे वो रोशनी हो। हम मतलब वो जो आग को जलाएंगे हमें उसकी वजह से वो अंदर से वो
وہ نہ ہو. ہم وہاں پہ اللہ تعالیٰ کے سامنے جب جائیں تو ہمیں وہ یقین ہو, ہمارے اندر وہ بھروسہ کہ ہاں اللہ تعالیٰ ہمیں جنت میں ڈال دیں گے. تو ایسا ہم نے کرنا ہے انشاءاللہ. اور اب جو تیسرا ٹاپک ہے یہ ہے جبرائیل علیہ السلام کے بارے میں, کہ جبرائیل علیہ السلام نے قرآن کو لایا. تو اس میں کیا ہے, اس میں اللہ تعالیٰ سب سے پہلے قسم کھاتے ہیں. سب سے پہلے اللہ تعالیٰ قسم کھاتے ہیں ان تاروں کی جو دور بھاگتے ہیں یا جو چھپ جاتے ہیں, ان تاروں کی قسم کھاتے ہیں. اس کے بعد اللہ تعالیٰ قسم کھاتے ہیں رات کی جب وہ ختم ہو جاتی ہے. اور اس کے بعد اللہ تعالیٰ قسم کھاتے ہیں اس صبح کی جب وہ سانس لینا شروع کر دیتی ہے, یعنی جب وہ تھوڑی تھوڑی لائٹ آنا شروع کر دیتی ہے, اس کو ہم بولتے ہیں صبح کی سانس لینا. اور اس کے بعد اللہ تعالیٰ فرماتے ہیں بے شک جو یہ الفاظ ہیں ایک نوبل میسنجر کے ہیں, کہ جو میرا میسیج ہے ایک نبی تک پہنچاتا ہے, یہ اس کے الفاظ ہیں, یعنی جبرائیل علیہ السلام کے الفاظ ہیں. اور اس کے بعد جو ہے آگے اللہ تعالیٰ اب جبرائیل علیہ السلام کے بارے میں کہہ رہے ہیں کہ یہ جو ہے جبرائیل علیہ السلام یہ قوت والا ہے, بہت قوت والا ہے, اور اللہ تعالیٰ کے یہاں اس کا مرتبہ بہت بلند ہے. یہ جبرائیل علیہ السلام کے بارے میں ہی بات ہو رہی ہے یہاں پہ. اور اس کے بعد اللہ تعالیٰ کہہ رہے ہیں کہ آسمانوں میں جو ہے اس کی بات مانی جاتی ہے, اور یہ بہت امانت دار ہے جبرائیل علیہ السلام کے بارے میں. جو چوتھا ٹاپک ہے یہ ہے میٹنگ کے بارے میں. اس میٹنگ کے بارے میں جب ایک انسانوں کا نبی اور ایک فرشتوں کا نبی ملتا ہے, اس کے بارے میں اصل میں یہ ہے. تو یہاں پہ اصل میں انسانوں کے نبی صلی اللہ علیہ وسلم اور فرشتوں کے نبی جبرائیل علیہ السلام کے بارے میں بات ہو رہی ہے, کہ اصل میں کیا ہو رہا تھا کہ مشرکین مکہ جو تھے اعتراض کر رہے تھے نبی صلی اللہ علیہ وسلم پہ, نعوذ باللہ کہ یہ مجنون ہے. تو اسی پہ اللہ تعالیٰ وہاں پہ جواب دے رہے ہیں کہ یہ جو تمہارا ساتھی ہے محمد صلی اللہ علیہ وسلم, یہ مجنون نہیں ہے, یہ بالکل بھی مجنون نہیں ہے. اور اس کے جو بعد والی آیت ہے, اس کے بعد والی آیت میں اللہ تعالیٰ فرماتے ہیں کہ یہ جو ہے تمہارا ساتھی محمد صلی اللہ علیہ وسلم, اس نے تو جبرائیل علیہ السلام کو کلیئر ہاریزنس پہ دیکھا, کلیئر آسمانوں میں دیکھا, کلیئر ان کو دیکھا ہے. اور جو اس کے بعد تیسری آیت ہے اس کی, اس میں اللہ تعالیٰ فرماتے ہیں کہ یہ جو تمہارا نبی ہے محمد صلی اللہ علیہ وسلم, یہ تم سے چیزیں نہیں چھپاتا, تم سے باتیں نہیں چھپاتا. جو یہ دیکھتا ہے وہ تم سے چھپاتا نہیں ہے. یہ باتیں چھپانے والا مطلب وہ بخیل نہیں ہے. تو یہاں پہ نبی وسلم کی سپورٹ میں اللہ تعالیٰ یہ آیتیں اتار رہے ہیں اور سپورٹ کر رہے ہیں نبی وسلم کو مشرکین مکہ کے سامنے. جو پانچواں اور آخری ٹاپک ہے اس سورے کا وہ ہے قرآن کے بارے میں. قرآن کیا ہے اور قرآن کیا نہیں ہے. اس میں سب سے پہلے اللہ تعالیٰ فرماتے ہیں کہ قرآن جو ہے یہ شیطان کی باتیں نہیں ہیں, اس میں شیطان کی باتیں نہیں ہیں, اس میں یہ شیطان کی کتاب نہیں ہے, بلکہ پھر تم اس سے دور کیوں بھاگ رہے ہو. دوسری آیت میں ہے کہ سو ویئر آر یو گوئنگ, تو اب جا کہاں رہے ہو بھائی. اگر یہ شیطان کی کتاب ہوتی پھر ٹھیک مانتا ہے انسان کہ ہاں دور بھاگ رہے ہیں, بٹ یہ تو اللہ تعالیٰ کی کتاب ہے نا, تو اللہ تعالیٰ کی کتاب سے اتنا دور کیوں جا رہے ہو. اور اس کے بعد اللہ تعالیٰ فرما رہے ہیں آگے کہ یہ کتاب جو ہے یہ پوری دنیا کے لیے ایک نصیحت ہے, ایک ریمائنڈر ہے. جو اس کو پڑھے گا وہ سیدھے راستے پہ آئے گا. اور پھر آگے اللہ تعالیٰ فرما رہے ہیں کہ جس کو سیدھے راستے پہ چلنا ہے, جس کی بھی وش ہے کہ وہ ایک سٹریٹ پاتھ پہ چلو, سیدھے راستے پہ چلے, صحیح راستے پہ چلے, تو اس کو اس کتاب کو پڑھنا پڑے گا. تو اس کے بعد اللہ تعالیٰ کہہ رہے ہیں کہ تم وہی چاہو گے جو اللہ چاہتا ہے. تو اللہ تعالیٰ جو ہے پورے یونیورسز کا لارڈ ہے. تو اس سے یہاں پہ اینڈ ہوتی ہے یہ صورت. تو کل ہم انشاءاللہ آگے اور کسی صورت میں ملیں گے. جانتے تو سبھی ہیں, اس کو جانتے ہیں, مجھے کوئی نہیں پڑا. ہم گئے تھے ابھی تک تھوڑا بات کر رہے تھے, میں صہیب بھائی اور مہران بھائی کچھ ٹاپکس پہ ڈسکس کر رہے تھے. تو اوپر سے ہمارا پلان تھا JNV گڑھ جانے کا افطار کے لیے ولنگ سول کے ساتھ. تو اب وہ 6-7 ساتھی پہلے ہی تھے, تو اب وہ نکل گئے, ہم نہیں گئے آج. ہم انشاءاللہ اگلی بار جائیں گے جب ہم نے اور کہیں افطار کروانا ہوگا. تو وہاں پہ اصل میں 70-80 بچے ہیں JNV میں, تو ان کو افطار کروانا ہے آج. ولنگ سول والے کروائیں گے. تو وہ چلے گئے ہیں, ابھی میں گھر میں ہوں. اب افطار کا ٹائم ہو گیا, ہم بھی کریں گے افطار. اس کے بعد پھر چلتے ہیں تراویح کو, ملیں گے اسی وقت. في قلوبهم والله يحيي ويميت والله بما تعملون بصير إن الذين كفروا لو أن لهم ما في الأرض جميعا ومثله معه ليفتدوا به من عذاب يوم القيامة ما تقبل منهم